ज्यापु समाज यलया भवन दय्‌केत जग्गा दान बियादीम्ह मदुम्ह चिरिमय महर्जनया योगदानयात लुमंकुसें न्हय्‌कःगु स्मृति दिवसया ज्याझ्वः जूगु दु। ज्याझ्वः ज्यापु समाज यलया ग्वसालय् पलः ध्वाखा सैथु गनेद्यःयाथाय् आइतबाः जूगु खः। ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जनया नायःसुइ ज्याझ्वः जूगु खःसा ज्याझ्वलय् ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जन, यल महानगरपालिका वडा ल्याः 11या वडा अध्यक्ष अरुज कुमार खड्गी, ज्यापु समाज यलया वरिष्ठ न्वकू सन्तमान महर्जन, जग्गादाता परिवारपाखें मदुम्ह चिरिमय महर्जनया जिलाजं भीमबहादुर महर्जन लगायतं मदुम्ह चिरिमय महर्जनया योगदानयात कयाः नवानादीगु खः। गु चाहिँ जात्रा जिमिसं दान बियादीबलय् जिमिसं ल्हाः तयागु खः। ल्हाः तयाः चाहिँ मतलब गु ज्यायु चाहिँ मतलब सोच प्लान छगू दय्‌काः चाहिँ झीसं याये धुंकूगु खः। तर समय परिस्थिति चाहिँ झीसं चाहिँ छगू छगू धाःसा समय याये मफयागु छगू छगू छु धाःसा झीके सम्पन्न मजूगु कारणं झीसं छकः चाहिँ गय् थन झीत चिमित मानव दान बियादिल, ल्हातय् सःतया। अथे तुं चाहिँ थः लक्ष्य अनुसार चाहिँ झीसं ज्या यानाच्वनागु। तर आः समयलय् चाहिँ मतलब झीसं यायेगु अवस्था झीसं चाहिँ बजेट तयार यानाः झीगु प्लान तयाः झीसं चाहिँ थन न्यायेगु खः, झीगु लक्ष्य दीर्घकालीन सोच दु खः, व चाहिँ उकिया लागि झीसं तयार यानागु। थ्व जग्गादाता स्वर्गीय चिरिमय महर्जनया न्हय्‌कःगु पुण्यतिथि स्मृति सभाय् दकलय् न्हापां वय्‌कःया स्मृति सभाय् वय्‌कःयात चाहिँ जिगु दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलि अर्पण याये। अले धाःगु खःसा चाहिँ थ्व उपति ज्या वय्‌कःपिन्सं जग्गा दान यानाबिज्यात। थ्व छगू तःधंगु हे कृति नं खः। थ्व छगू सन्देश खः कि थाय् बालय् झीसं चाहिँ थ्व कल्याण कार्यपट्टि ज्याझ्वः न्ह्याकेत गु चाहिँ जग्गा दान यानाबिज्यात। वय्‌कःपिं सम्पूर्ण परिवारपिन्त नं 11 वडापाखें यक्व यक्व सुभाय् देछासें। आः थौं स्मृति सभा झी चेमि तमांया न्हय्‌कःगु झीसं यानाच्वना। दकसिबय् न्हापां झी सकसिनं झी चेमि तमांयात झी मनंनिसें झीसं लुमंकाच्वना। छाय्‌कि वय्‌कलं थःगु नामय् थःगु नामय् दुगु जग्गा पुण्य ज्या याये फयेमा धकाः गु ज्यापु समाजं लःल्हानादिल। उकिया निंतिं चेमि तमां लगायत वय्‌कःया परिवारजनपिन्त ज्यापु समाजपाखें यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। न्हापा न्हापां गु वय्‌कलं बियादीगु जग्गाय् झीसं न्हापा थ्व जग्गायात संरक्षण यायेगु, अले अनं लिपा झीसं युवात थ्व थासय् च्वनाः झीसं परिचालन यानागु जुल। अनं वयाः चाहिँ झीसं मस्तय् लागि ताइक्वान्डो प्रशिक्षण लगायत विभिन्न ट्रेनिङत थ्व हे थासं चाहिँ झीसं यानागु जुल। थ्व तरितरके निंतिं चाहिँ अब साधन नया धकाः धाये माल, हाले माल, वया सिलसिलाय् पःखाः दुन, अन छगू तःधं दय्‌कल। अके विभिन्न ज्याझ्वः सुरु जुल। अके नं यक्व यक्व ज्यापु समाज त्यवय्‌के मिले जुल। उथें जुल, जुल, आः थौं वयाः चाहिँ सिटी बिटिके स्वीकृति कयाः झीसं तालिम सुरु याः उथें तसकं हर्षया खँ खः। योगस चित्तवृत्ति निरोध। झीसं गय् निंतिं चाहिँ योगयात गय् निंतिं चाहिँ झीसं अभ्यास यंकल धकाः धाःसा गय् निंतिं झीगु चित्त शुद्ध जुयावनी, झीगु ज्याझ्वः शुद्ध जुयावनी, व्यवहार शुद्ध जुयावनी। उकिं जुयाः गय् निंतिं थ्व शुद्धताया लागि गय् निंतिं ज्यापु समाजं पहल यात। अके नं धन्यवाद। धन्यवाद।